सियावर रामचंद्र की जय। अंगना मा तुलसी अंगना मा तुलसी, अंगना मा तुलसी बिरवाय अंतस मा, सिया राम ला बसाय लेबे। अंगना मा तुलसी, अंगना मा तुलसी बिरवाय अंतस मा, सिया राम ला बसाय लेबे। हे बसाय लेबे भैया मन मंदिर मा, राम ला बसाय लेबे। हे बसाय लेबे भैया मन मंदिर मा, राम ला बसाय लेबे। अंगना मा तुलसी, अंगना मा तुलसी बिरवाय अंतस मा, सिया राम ला बसाय लेबे। तुलसी के महिमा बताओं कइसे दीदी, मोर बताओं कइसे ना। जेकर चरण मा प्रभु रहिथे दीदी, मोर हरि रहिथे ना। तुलसी के महिमा बताओं कइसे दीदी, मोर बताओं कइसे ना। जेकर चरण मा प्रभु रहिथे भैया, मोर हरि रहिथे ना। जे प्रभु रहिथे भैया, ऋषि मुनि ज्ञानी मन घलो रहिथे। जे प्रभु रहिथे भैया, ऋषि मुनि ज्ञानी मन घलो रहिथे। अंगना मा तुलसी, अंगना मा तुलसी बिरवाय अंतस मा, सिया राम ला बसाय लेबे। रंग रंग के मेवा मा रस नइये दीदी, मोर गुने ल भइगे ना। रंग रंग के मेवा मा रस नइये दीदी, मोर गुने ल भइगे ना। तुलसी के पतिया मा जीव तरथे दीदी, मोर सरग मिलथे ना। तुलसी के पतिया मा जीव तरथे दीदी, मोर सरग मिलथे ना। एमा तर जाथे भैया, तोर सोए पापी चोला संवर जाथे। एमा तर जाथे भैया, तोर सोए पापी चोला संवर जाथे। अंगना मा तुलसी, अंगना मा तुलसी बिरवाय अंतस मा, सिया राम ला बसाय लेबे। अंगना मा तुलसी, अंगना मा तुलसी बिरवाय अंतस मा, सिया राम ला बसाय लेबे। तैं बसाय लेबे, तैं बसाय लेबे, तैं बसाय लेबे, तैं बसाय लेबे। सियावर रामचंद्र की जय। आप सब झन बड़ा भाव से सुनत रहे हो। तुलसी के चौरा, तुलसी के बिरवा घर घर में, अंगना में होना चाहिए, है नी? अउ पूजन करना चाहिए। इही पावन गाथा ला हम सब झन मनाथन, हम सब झन मनाथन अउ सब ये देवउठनी एकादशी ला मना करके तुलसी विवाह के पावन कार्यक्रम ला प्रायः सब घर तुलसी के अइसे सामने रख करके मड़वा गड़ियाथन। मड़वा गड़ियाथन त का लाथन? कठई गन्ना के मड़वा गड़िया करके सुंदर हरा भरा हे वो मड़वा गड़िया करके सुंदर शादी के कार्यक्रम ला संपन्न करथन। उही प्रकार से आज जोन हे शादी के कार्यक्रम ला वहाँ के जतका भी ब्राह्मण देवता रहिसे, संत रहिसे, गुरु वशिष्ठ रहिसे, सब संपन्न करिस भई। शादी होए के बाद जोन हे कि रामचरित मानस म खाना मिलथे। ये रामचरित मानस म दू किसम के होए हे, है नहीं? सबसे पहली खाना के व्यवस्था, बरात जाते साथ खाना के व्यवस्था कोन करवा डरिस? भगवान महादेव के बिहाव देखो, है नहीं? वाह, भूतवा परेतवा ल धर के आहे ददा, ठिकाना नहीं हे, उहाँ जाबोन। अउ जाबो ततके बेर कहूँ झझक चमक गे, है नहीं? अउ खाना पीना या ये सांप डेरू उतर के कोनो ल काट कुटा दिस, त गड़बड़ हो जाही। त सबसे पहिली खाना के व्यवस्था होना चाहिए। बराती के काम काय भैया, खाए बर। सब झन अभी आए तेन काबर, बर बिहाव हो गे, अब बराती जोन हे मड़वा घर म बइठ के सुंदर पगरई सहित, दूल्हा राजा सहित मड़वा घर म बइठ के भोजन प्रसाद प्राप्त करथे अउ धन्य धन्य कहिथे। उही पावन घड़ी के पावन प्रसंग हे। आज परमात्मा राम, लखनलाल, भरत, शत्रुघ्न चारों भाई के सुंदर विवाह होगे अउ जोन हे सिया, मांडवी, उर्मिला, श्रुतकीर्ति चार झन बहू ल देख के महाराज दशरथ कहिस, "वाह, मोर तो जीवन सनाथ होगे।" हर माँ बाप चाहथे भैया, जब बेटा बड़े हो जाथे त बेटा के जोन हे मैं बिहाव कर लेतेंव, विवाह कर लेतेंव, शादी कर लेतेंव, मोर घर म बहू आ जातिस, लक्ष्मी आ जातिस। आज महाराज दशरथ के पूर्ण इच्छा पूर्ण होगे, कहिस, "मैं पूर्ण काम बन गेंव आज गुरुदेव, पूर्ण काम बन गेंव।" त सब जतका झन महाराज हे, जतका झन तपस्वी हे, सब के सब आनंद होइस शादी देख करके भैया, है नी? अब फेर शादी में खाना के सबसे बड़े बंदोबस्त करना बहुत जरूरी हे। अउ शादी में जहाँ भी भगवान के शादी होवत हे, है नी, तो शादी के संगे संग अउ का खाए ल पड़थे? अउ कुछ खाए ल पड़थे? आजकल के मन अब नहीं जाना का खाए ल पड़थे। हमर गारी सुनो महाराज, है नहीं? गारी सुनो, गारी के होना बहुत जरूरी है। गारी है लाल जी को प्यारी, है नहीं? सखिया गारी सुनो, एक दूसर ला भड़ौनी गीत गावय। अब हमर दाई मन तको भुला गे हे, अउ हमर दीदी मन घलो भुला गे, भैया मन तको नहीं जाने का ए। मांगलिक गीत होना चाहिए। भड़ौनी एक दूसर ला जोन हे, अइसे पहिली चलय, बहुत चलय। ओइसने वहाँ जोन हे गारी भी सुने ल मिलिस, महाराज दशरथ धन्य धन्य मानिस, वाह, क्या बात है। विदेह राज जनक के व्यवस्था, खाना पीना सब सुंदर भैया। तब जोन हे जा करके दंड प्रणाम सबही नृप किन्हे, अउ पूजि सप्रेम बरासन दीन्हे। अब हमर रामचरित मानस में एक एक बात ला हम ध्यान दे के देखिन। दंड प्रणाम, हमला दंड प्रणाम अतेक तपसाली खड़े हे। पार ब्रह्म परमेश्वर प्रभु श्री रामचंद्र जी जेन ला पिता मान लिस महाराज दशरथ, जेन कौशिक ऋषि आज प्रभु राम के जोन हे गुरु बने हे, वामदेव हे, वशिष्ठ हे, ये सब महान महान तपस्वी हे, त ओकर प्रणाम सुक्खा पालगी महाराज, अइसे कहि दे अउ रेंग दे, डंडा ल धरे पालगी महाराज, अइसे कहिके चिल्लावत हे। तो नहीं, हमला दंड प्रणाम करना चाहिए अपन माँ बाप के, पिताजी के, गुरु के, ये सब दंड प्रणाम करना चाहिए। दंड यानी दंड प्रणाम कहे के तात्पर्य, अब हम अपन सामर्थ्य नहीं, हम अपन आप ला नहीं संभाल सकन, आपके चरण में हम अपन आप ला अर्पण करत हन। ये भाव से दंड प्रणाम सबही नृप किन्हे, अउ पूजि सप्रेम बरासन दीन्हे। सब जतका भी गुरुदेव हे, सब ला सुंदर भैया महाराज दशरथ के द्वारा आसन प्राप्त होवत हे। 4 लक्ष बर धेनु मंगाई, अउ काम सुरभि सम शील सुहाई। धन्य हे भैया गौ माता। गौ माता के चर्चा आज हमर सियान मन भी करना बंद कर दे हे। सुबह सुबह ल देखबे त अतेक अतेक सियान हे, तेनो सियान मन का कहल धर ले हे, है नहीं? ए गाय के मारे मैं इतना परेशान हंव, इतना परेशान हंव, ये कोचिया मन एक आध हजार दे देतेंव, अब ये गाय ला फेंक देतेंव। ये गाय गरु होगे भैया। हमन एक बार गे रहेन उड़ीसा डहर ना, त उहाँ कहा हे, उहाँ के संचालक उद्घोषण करिस, कल जुहर जोन हे अपन अपन गाय गरु ला अउ गरु गाय ला अपन अपन घर म बांध के रखहू, तिहार मानना हे कि हमर जी थर्रा गे, कब ले गाय गरु होगे कि भैया। हैं? उहाँ सुनेन अउ अपने अपने क्षेत्र म आज देखे मिल गे, सब घर गाय गरु बन गे, सब घर टाइल्स बन लग गे हे। गाय बांधे ले तो एक ठक जगह नहीं हे भाई, है नहीं? तो आज गौ माता के श्राप हम सब ला पकड़ लिही। तो जैसे वृंदा माता के हम पूजा करथन, वैसे गौ माता के हमला पूजा करना अनिवार्य हे। आज महाराज दशरथ अउ हमर सियान मन घलो भैया दाइज म गौ दान जरूर करय। आज गौ दान करत हे, 4 लाख गाय के सुंदर दान करिस कथे। अउ काम सुरभि सम शील सुहाई, कामधेनु, धेनु गाय। आज सब जतका ऋषि रहिस, तपस्वी रहिस, सब महाराज दशरथ के दान दक्षिणा, महाराज जनक के दान दक्षिणा ल देख के सब हृदय से भैया खुशी मनावत हे। अउ कैसे खुशी मनावत हे, आला पावन भजन के माध्यम से आप मन के बीच रखे के प्रयास करथन। बोलो लखन श्री रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।